जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल साक्षी सीजी ब्लॉग में संगवारी हो। तो चलो आज के ब्लॉग में बने रहो और वीडियो के मजा लो। मोर चैनल में अगर नया हो तो सब्सक्राइब कर लो और पसंद आही वीडियो तो लाइक कर लो और वीडियो में बिना अंत तक करे देखो और मतलब बिना स्किप करे देखो अंत तक। तो चलो अब देखथन ना, देखा एकर हमेशा ला हंसी आवत हवय, कहाथे मोर गोठियाई सुन के ना वो। त चलो ठीक है, अरे हो तो हमन चलत चलत अभी जात हन पैदल, काहे कि पिछला मंदिर के आप मन दर्शन पिछला वीडियो में करे हवा, तो ये हरे सेकंड पार्ट ओकर। तो दूसरा मंदिर में भी जात हन, अउ आगे कुछ कुछ बहुत सारा है, ते वाला आप मन ला दिखाबो और वीडियो के मजा देबो आप मन ला और माता रानी के दर्शन करवाबो। तो हमन के साथ वीडियो में बने रहो, ठीक। तो हमन दूसरा मंदिर के पास पहुंच गए हैं। ये वाला हो। पता नहीं का मंदिर है। अबे रे, इहाँ ले। दूसरा मंदिर है, पता नहीं, हम संगवारी हो दिखा है पातालेश्वर मंदिर एवं संग्रहालय। और इधर से है एकर गेट। अब गेट से अंदर चलथन, ठीक है। मैं गेट से अंदर आ गए हम और पीछे आथे अमीषा हा। और चलो आप मन ला यहाँ के नज़ारा दिखात हूँ किस टाइप के है। बहुत अच्छा लगत है मोला, काफ़ी अच्छा है, बहुत अच्छा नहीं, बहुत अच्छा है। तो चलो दिखात हो, देखत चलो, ठीक है। ये देखो, ये पत्थर मन, ये सब ना पुराना जमाना के ऐसे लगत है मोला, लगत नहीं आए, ये मन सब एकदम बारीकी से कलाकृति होए है। और इधर देखो, पूरा वही पूरा पत्थर है ना, सब में एकदम बारीकी से कुछ कुछ, मतलब फूल वूल बने हैं और कुछ कुछ मस्त बने हैं। और ए तरफ ला देखो, देखो, ये पत्थर मन में बने हैं, ऊपर में हाथी, इधर से हाथी बने हैं और इधर फूल वूल, एकदम अच्छा लगत है देख के मोला तो। और नीचे भी पत्थर बिछे है, पूरा बड़े बड़े बुलडोजर पत्थर है, का चीज़ बनत है से समझ नहीं आते, लेकिन कुछ न कुछ रिहिस होही, पुराना जमाना के है आए। अमीषा, कहाँ है तू? मेरे को नहीं दिख रही है। हाँ, दिख गई, दिख गई। कहाँ चले गई थी? और इधर देख करके दिखाथन, ठीक है। तो संगवारी हो, ई हरे शायद आए मंदिर का है, मोला तो उतना पता नहीं है, ठीक है। और अभी मैं मंदिर के ऊपर चढ़त हूँ। यहाँ के एकदम मस्त कलाकृति लगत है, जैसे कि यह कुछ गढ़-वढ़ है, ऐसे कुछ लगत है। और अंदर में है, ये देखो, ये वाला कलाकृति जो दिखत ना, वो भी बहुत सुंदर लगत है। मूर्ति बने हैं भगवान के, और इधर से है ये चारों ओर। तो संगवारी हो, सब अंदर जाथे, अंदर मा कुछ खास चीज हेवय, तो चलो अंदर चलथन। ये देखो, मैं ह ऊपर मा हूँ और नीचे में है शिव मंदिर। तो चलो नीचे सीढ़िया से उतरथन, काहे के अंदर में है ना, मतलब जमीन अंदर। तो चलो दिखात हूँ मैं आप मन ला, ठीक है। तो संगवारी हो, अभी मैं ह नीचे उतरत हूँ और नीचे मंदिर इसकी मोला कोई आइडिया नहीं दिस, लेकिन ऊपर मंदिर है और पूजा पाठ भी करत है। हमन जमीन के नीचे आ चुके हैं। ऊपर के जो नीचे आए के रास्ता है यहाँ, और नीचे में है मंदिर है और इधर पूजा पाठ वगैरह करत है। तो चलो, जो शिवलिंग है वो नीचे में है और पूरे तरीके से ये है। तो अभी हमन पूजा पाठ करत हे। अब आ रही है। ये कौन सा मंदिर है? ये पातालेश्वर है। पातालेश्वर। जमीन अंदर से ऊपर तक की तरफ जाथन, सीढ़ी बने हेवय, तेमा चढ़े हन। अउ अब चलो चलथन अंदर की ओर, मतलब बाहर की ओर। तो मैं बाहर निकल चुके हूँ फाइनली, और इधर घूमथन, ठीक है। देखो आसपास के, मैं यहीं पास खड़े हूँ, जो बैकग्राउंड दिखत है आप मन ला, अच्छा लगत है दूर से। ये नंदी बइला है और एकर भी आप मन ला पास से नज़ारा दिखात हूँ। तो अब चलथन आगे। यहाँ बस मूर्ति बजरंग बली के ही आय ना? हाँ, ये बजरंग बली है। तो एती देखो, इस तरफ है, किला टाइप के लगत है ना, है ना? पूरा हर एक पत्थर, एक एक ठो पत्थर में यहाँ ना कलाकृति होए, पता है, देख के ही एकदम अच्छा लगत है। ये देखो आप मन, इधर भी है। पूरा पूरा कितना सारा पत्थर रखा है, बट सब पत्थर में ना इधर वो है, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ, कुछ ना कुछ कारीगरी है, और बहुत अच्छी वाली कारीगरी है। पत्थर का ठोक के बनाना कोई मामूली बात नहीं है ना। तो आगे चलथन। मस्त से रोड बने हे पत्थर से। ये अभी के नो है, ये बहुत पहली के है। और कुछ कुछ एदे विशाल प्रतिमा बने बने हे यहाँ पास। अउ मैं जब देखत हँव एमन ला, तो मोला एमन के बारे में जाने के इच्छा लगत हे, जैसे कि ये वाला मूर्ति और ये वाला, पूरा एक एक ठो रूप रंग पूरा उभरे हुए हे पत्थर मा। ए तरफ ला। ये देखो, इस तरफ का एकदम अच्छा लगत हे। तो अब यहाँ पास से निकल के वहाँ पास जाथन, दूर से दिखत ना गणेश के प्रतिमा वहाँ पास। और इधर भी दिन भर दर्शन करे बर आत रहिथे। और ए तरफ भी देखो रखा है पूरा नंदी बइला जगह जगह मा। और कुछ कुछ इतना अच्छा अच्छा लगत ना, देखे में ही अच्छा लगत है, पता है। लेकिन धूप है तो ये खाली पैर ऊपर चढ़ना सही नहीं है, काहे कि हमन के पैर ह पूरा लाल हो जाही कर वजह से। लेकिन दूर से ही देखत ना तो अच्छा लगत है मोला बहुत ही ज़्यादा। वो निकल चुके हैं और आगे जात हन। किधर से जाएंगे, बताना, किधर से जाएंगे, बताएगी? तो अब जा रही है, वो भी जा रही है बोलती हूँ यार। तो संगवारी हो, अब हमन यहाँ आगे जात हन और देखो इस पास तालाब के पास से गुजर। संगवारी हो, चप्पल तो निकाल दे यार। ये हरे मूर्ति, प्रणाम। ये देखो शनिदेव के मूर्ति। अरे हो, ये नदिया है का? तालाब। तालाब नहीं होही यार, नहीं नहीं, तालाब ही है संगवारी हो, लेकिन यहाँ से वहाँ तक के है, देखो ये रे। और नीचे में एक कुछ कुछ फूल लगे है और पर्पल कलर के फूल है, बहुत सुंदर, मतलब बैगनी कलर के जो फूल है ना, वो बहुत अच्छा लगत है भाई। संगवारी हो, शनिदेव के मंदिर जो है वो बंद रहिसे, तो हमन ओकर कुटिया से बाहर निकल चुके हन अउ आगे जात हन। और अमीषा मोला छोड़ छोड़ के रेंगत दिन भर, देख ना। अरे अरे हो, महू रेंगत हँव। अउ कति जात हे, कति जाबे तैं? कति, कति वही कोलकी ल जाबे? तो संगवारी हो, अभी हमन जाथन कोलकी के पास। तो कोलकी में घुसा दिए हे अउ अपन आगे आगे चलत, मैं पीछे पीछे चलत हँव। ठीक है, तो हमन पातालेश्वर मंदिर से निकल गए हैं और अब जाथन गार्डन में। मैं बता रहे हैं, गार्डन में जाथन हमन, हाँ, तो गार्डन में जाके दिखाथन। चढ़त हवय। कैसे उतरो? उतर ना। हमन गार्डन में नया तरीका से घुसत हन अंदर में, एंट्री। पहुँच गए हन गार्डन। मेन गेट से जाए से अच्छा है कि मल जाइन। ठीक है, तो चलो। तो संगवारी हो, देखा एला, एखर पैर छिल गे हेवय जूती के वजह से, एखर लिए चप्पल धर के जावत हे। तो चलो चलथन आगे, हरा भरा बहुत अच्छा लगत हे। तो हमन गार्डन पहुंच चुके हन अउ अभी बैठे हन। एती अमीषा रेस्ट करत हे, महू रेस्ट करत हन, काहे के थक गए हन घूम घूम के। थोड़ा देर बाद दिखाबो आप मन ला गार्डन के नज़ारा। तो अभी आराम करत हव। ये देखो गार्डन के नज़ारा, और मैं अभी हूँ दे कलाकृति दिखत ना, यहाँ पास खड़े रहेन, छाया रिस तो। चलो आप मन ला घुमात हूँ मैं, हाँ ठीक है। वो हो जो है गार्डन ला घुमात हन यहाँ पास के, ये जो हवय तेला। तो चलो दिखात हूँ मैं आप टाइप के हे, दीवाल है ऊपर से, दूर से दिखा तब समझ में आही, ऐसे नहीं समझ आए। तो चलो देखो अंदर मंदिर है और यहाँ पास इस टाइप के नज़ारा है। ये देखो भव्य गेट ऐसे लगत हे ना, हाँ। और इधर है गार्डन। तो संगवारी हो, चलो अंदर चलथन। बाप रे। तो देखो, तो संगवारी हो, अंदर देखो, ए तरफ है, है ना, विशाल एकदम भव्य है। और ये हरे शिवलिंग यहाँ पास से गायब हो चुके हैं। और अंदर आप मन ला दिखात हूँ, देखो कितना अंदर तक गहरा है, नहीं दिखत है, बहुत अंदर गहरा है। तो प्रणाम। अरे हो, मैं चप्पल निकालना भूल गए रहे, काहे कि मोला नहीं पता रहिसे कि अंदर में कुछ है बोल के। तो मैं आ चुके हाँ और ये दे, ये हरे भाई, एती बा। ठीक है, तो चलो चप्पल पहिनथन, ठीक है। तो हमन निकल चुके हैं कहाँ से, गार्डन से। और ये पीछे से दिखत होही आप मन ला, है ना। तो अब घर जाथन, ऑटो वाटो देखबो, ठीक जाबो माली। तो डायरेक्ट घर में ही मिलहाँ, काहे कि संगवारी हो, मैं घर आ चुके हाँ और मुँह आँखी धो के भी आ गए हाँ। तो आज की वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट सेक्शन में कमेंट करके जरूर बताहू। और मोर चैनल में नया हो तो सब्सक्राइब कर लो, और पसंद आइस हो वीडियो तो लाइक कर ले हो। और कल मिलबो आप मन ला नेक्स्ट वीडियो में नया व्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।